आप लोग क्या कहते हैं भैया, आम्रपाली जी को बुलाया जाए? ये बात, आम्रपाली जी अगर हमारी आवाज को सुन रही हैं तो कृपा करके मंच पे आने का कष्ट करें। तब तक हम डिम्पल जी से कहते हैं कि जाए जान जाते बड़ा तो हमके जान भुलैहा। अच्छा, अब मेहरारू जी के दिहल फोन हमरा से न देखैहा। अब मिले खाती हमसे तैयार रहला, से पहले हमार रहला। हमारे रुका भैया, हम का कहत रही है कि भागे खाती संगे तो याद रहलू। कोई प्रूफ है? आई स्कूलिया के मिलत पिछुआर रहलू, पियवा से पहिले हमार रहलू। याद कर जहिया पिछुआर रहलू, पियवा से पहिले हमार रहलू। छीन ले लू चैना जहिया से तू गइल बाड़ू ना दिल्ली, ओकरा बाद बम्बई। अच्छा, कि लूट गइल प्यारी जाती। आप टेक ले लीजिए इसका। लूट गइल प्यारी जाती, छीन ले लू चैना, आ देखे के तरह से ला रात दिन नैना। छीन ले लू चैना, देखे के तरह से ला रात दिन नैना। माटी में मिला दिहलू तू सोचल कुल ही सपना, शादी के बना ले तू अपना। कि माटी में मिला दिहलू तू सोचल कुल ही सपना, तो शादी के नेताजी के बना ली हलू तू अपना। तरित सवा के दिल के करार रहलू। ए डिम्पल जी, हाय डिम्पल के दिल के करार रहला, अमन में हरी से पहले हमार रहला। याद कर